राम राम। अरे राम राम। कैसे आए? अरे हम ऐसे फोन ला रहे थे। फोन आ रहा था। हाँ, फोन में चलो। हाँ। बताओ, क्या काम था? अरे हम जाए कह रहे थे। हाँ। अरे, तो ये ले आते, देखो, है पानी वानी व्यवस्था है? पानी वानी नहीं, कुछ भी व्यवस्था है। अरे अब कल ऐसा आ रही, मतलब जो भी मान लो, हाँ, कुछ भी मिल जाए तो बहुत धर्म में मिल जाएगा। अच्छा, मिल जाए? आओ, कितनी चाही? कितनी जाने है, बोल रहे, सब जाने तो कितने, हाँ। ये भी कितने का रेट है? चार बतवाओ, चार ही बोला तो। आओ, ठीक है। हाँ, तो एक हमें चाही, चलो, एक हमें वाली दो, चार तुम ले लियो, पाँच ले ले सी। एक तो मैं भी चाही। एक का यार, दो पी लियो, चलो, लो, आओ, हाँ। बैठो। तो हमें क्या बताएं? हमने तो सही तो लेके आओ। हाँ, किधर हो? यार, दो दो, दो दो, पाँच दे दो। पैसा वैसा दो बाहर। हैं? चलो, फोन भी खाता है तुम्हारा। हैं? किधर? अरे, एक तो नहीं। वो तो चल रहा है, लगा रहे हैं। उधर चलो, भगत जा, एक काम करो, तो यहीं लगाओ। यार, देखो एक मिनट, हैं? यार, हमारे ससुराल वाले तो नहीं देख रहे। ससुराल वाले कौन? मैं तैयार हूँ। अब देख लें दो, तुम बताओ, तुम तो रह गया हो, तुम अब यार। अरे, देखो, ससुराल वाले तो। चलो, तो जल्दी दो। अब हम जा रहे हैं। हाँ। ठीक है? हाँ, हाँ, हाँ। अच्छे से जाइए और, हैं? हाँ, अच्छे से जा रहे हैं। पहुँच जाओ तो फोन वोन कर दियो, हैं? अरे फोन वोन कर। हाँ। नहीं, अबे तो हम रुके हैं। हाँ, हाँ। और 4-5 दिन रुकना। हाँ, हाँ, हाँ। आराम से जाइए, हैं? ठीक है, जाओ। अरे, जीजा कबे आ गए? का जीजा? का जीजा? हाँ। कबे आ गए तुम? इतनी देर नौ किधर रहे थे? वही तो आ गए। कबे आ गए? हम तो अभी देखे। वो जो वैसे तन तन को हिसाब सो ले, वो सो कैसी भी। ऐसी तो ये चीज है, तो बाकी तन तन से हर चीज को हिसाब ले। ठीक है, तुमसे कह रही। जीजा, ये से तो ये रहा, जैसे मैंने लठ मार दा हुए तुम तो, हैं? जा, मैं तो जा भी क्या जीजा, इतने दिना में आए तो पानी मानी भी पूछे और चढ़ गए मुँह से बस। क्या कह रहे हैं? ये गाँव के, तुम्हारे गाँव के मुनिमा, तुम, हम गाँव में आए ना, जैसी गुड़ से माछी नहीं चिपकत, ऐसी ये चिपकत हमसे तो। तुम अच्छे तो लगत उनके लाने, जब तो चुप कर। का जीजा, बास आ रही, तुम तो दारू का पिए, बुरा बता रहा है। मैं तो उसी सुन कुतिया जैसी हो रही, कर रहा बास आ रही। तो तुम दारू भी देखा तुम्हें पिए। मैं कुतिया दिख रहा है तू, का जीजा? नहीं, तो दारू भी देखा, हर वक्त पिए, चाहे दिन में है, सो। नहीं, मैं किधर से कुतिया दिख रहा है? नहीं, बनता है, सो दारू देखा तो ला। इंजेक्शन लगवा करो चार पाँच से, आओ। ये हाँ। 14 लगत थी, अब लगे हैं तीन। दादा घुमा जो, आ जान दो, तुम्हारे होश ठिकाना लगवा दें हम। दादा की धमकी दे गई। दादा कौन चंदेरी की तोप है? एक झापड़ में तो दादा को जाने। हमारे ते अगर कोनो आत है दारू पी के, तो काल तो सूझत। और अब कोनो ते आगो दारू पी के, रोटी ना मिले उके लाने, भूखे मरे में था। हमें धमकियन में ही डराओ, ठीक है? हम जा रहे। रुको, रुक जाओ। रुको तो, नहीं, नहीं। बुरा ही लग जात है यार, जीजा यार, रुको। अरे सुनो तो तनक। अरे सुनो कि तुम गिर जाओ। इधर गाँव में पागल कुत्ता फिरता ही भाई। और कुत्ता काट लेते। हाँ, बड़े आ गए तो दारू मारू पी के चले गए तो चले जाओ, हम अकेले गए। हम तो झूठ क्या कह रहे थे, चले गए। काटो। अरे वो, क्या रे खेल रहा हो मणिमाला? यहाँ चालू रही। अरे चालू, बोलो। जब देखो जब तम तो बनी जाता रे यार। एक हफ्ता ही पहले तो हम तो आए थे, फिर आ गए। जब फोन जे तो हमें आने नहीं आए, हफ्ता भर पहले का, हफ्ता में तीन बार आने आए। बोल। आ जाओ तो फिर काढ़ो कितनी है जेब में, खेलो। आ जाओ। बताओ तो फिर, ये कितने क्या हो रही है? कितना खेल रहे हो? 10, 20, 50। अरे हम 10, 20, 50 में खेले वाले नहीं हैं यार। कितने खेल रहे हैं? बड़ा था हमारे बन तो। समझ दिख रहा है। लूट तो आज, यार, हारा काम है तो आज। आजा, बैठ जा, हो जान दो। हो जान दो, चलो। जो 20 कमाओ। जो कमाओ। ये 70 को। लो भाई, देख लगा हमारे। तुमने तो मैं नंगे ही कर दो। बस, बस। लो, 500 का था जेब में, वो ही चले गओ। अब यार हमारी उतरी ढंग से। लुटिया। है? आराम से। जीजा तो बड़े गुस्सा में फनक के भाग गए थे, हम तो जा रहे हैं। ये इतनी दारू पिए का जे रहे होता ही नहीं है। चलो। अरे, पेट में तो चूहा पलंग लोट रही, रोटी है का? बस, रोटी। और रसगुल्ला बना ले हमने। बासी पूड़ी धरी है कल परसों की, तो खाने हो तो ले आए, बताओ। रसगुल्ला नहीं खाने, ले आ तो कछु ले आ। हाँ, तो बासी लो चाहिए नहीं भाई, ले आ रहा सो खा लूँ। ले आ तो। हाँ। आप सुनो। जो कह रहे, जीजा तो इतनो कर गया धरे गए और दारू पी गए थे, कैसे बा हमारी दीदी कैसे भली रहती के लगा। अगर मैं सांगरी भई इतना और जाओ जीजा, लो, रोथ लो। अरे हम तो ढोर मोर देखा, सो कहते रोथ लो। तुम ढोरन से भरे हो, ये रोथने तुमने। जी। दारू खोरन के लाने जे ये मिला देते, जो दारू पी गया तो उनको स्वागत है, यही से होते हैं। चित्त तो है नहीं, नहीं। ये जी तो होता है, पर जैसा काटो जाता, तुम से काटो। परिवार क्या हमारी क्या है? खाओ, दांत तो इतने हैं तुम्हारे मजबूत, दारू पी। अरे दांत नहीं है मजबूत, अरिया वरिया हो कछु तो ले आ, उसे खा ले। दांतन में लगो, बारी ले आ रहे हैं, जाओ मारे खा के। सोई दे। अब तो कट गए कि ना कटे? तो ले जा ले आ कट दी। बस मर्दन तो बचे ही नहीं जा, शर्म नाम की चीज तो कोनो रही नहीं जा, तो मैं कह जीजा कैसे देने, थारी में देने, काय में देने, कैसे देने तुम्हें खावे। एक हफ्ता में आउत जो दारू पी गया, सो को ये नहीं मटन लिया, मैं स्वागत है करत हमारे। तो हम नहीं आओ सारी, तुम लगा फोन के जीजा, ओ जीजा, आ जाओ। अब जीजा आए तो फर्ज ये कहने आओ। फर्ज कहाँ होगा, तो हम ऐसे पानी खाई नहीं रुके। जीजा आ जाओ। बस ये रोटियां में मिल रही ससुराल में खा रही। अंकल की आ रही, अंकल। अरे बेटा, पाहुने आ गए। और दादा? कबे आ गए? तो भाई देर के आए, दारू पिए हैं और पैसा वैसा भी गमे आ रहे हैं और दारू पिए खूब। देखो दादा, झूठो ना लगा, हम यही वैसे हाथ नहीं जाए। दादा, सही में दारू मिल गया, तो शराबी मोई मोड़ी के तो भाग खोए दा इसने तो। दादा, फूटी तो हती है, तो फोड़ दा तुम हमसे कह रहे। जा बताओ बेटा, तुम हफ्ता भर से ते हो, मोड़ी को फोन आया, घरे गए के नहीं गए? हैं? तुम जब देखो जब इताई बनी है, कहूँ रिश्तेदारी में दारू मिल गई और वैसे तुम्हें तो जीव काम है। दादा, हम गए तक गए, फिर फोन लगा दो, हम का करें? का पता, अब रोको है नहीं, वो भुनसा काट दीजो बेटा। आओ दादा। जा कह रहे? सुनो थे हो? अरे क्या कह रहे जीजा, सुन तो रहे। अरे सुना तो काहे नहीं है तो? अरे सुन तो रहे जीजा। जा कह रहे, मैंने वो बोले, आओ गद्दा मद्दा ले आओ कछु, हम अब सोए, नींद हो गई, रात हो गई, हम सोए, ले आओ गद्दा मद्दा। ले आ रहे हैं भैया। बड़ो ये गद्दा जाना, कहीं तो बाबरा का तो गद्दा, नकबल को गद्दा जाना, रे भाई, फट्टा तो सोने हो तो पूरे। जीजा, हाँ। बड़ा ही फट्टा तो या। बस, कर जाओ तुम, कर जाओ। बैठो, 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 बैठो। कछु अच्छी बेइज्जती हो रही मोई तो। ससुराल में बेइज्जती हो रही है, स्वागत है हो रहा है हमारी। चलो। ना तो जीव नहीं मिल रहा है। चलो। बस, बस। तो जीजा किते है वो? जी, एक तो भगेलू लुगाई नहीं, भग भग के बता रहा हूँ, ऐसे लुगाई मुगाई नहीं भगत है कि भगेलू, ऐसे भग रहा हूँ। हाँ। अरे, बंदा बनाया। हैं? बंदा बनाया। रुको जी। हाँ। कहो रिश्तेदार। हाँ। इतिहास हो रहा है। अरे, अब ऐसा हो। हाँ। ये घर में लगी थी गर्मी। हाँ। और पंखा मंखा नहीं है, सारी ये तो भयंकर की जीजा ऐसे पड़ रहा हो घर में। हाँ, अच्छा। लेकिन अब हम नहीं, हम तो बाहर जा रहे हैं, मैं पड़ रहे हैं हवा में। हाँ, अच्छा। इधर पड़ रहा है। हम इधर पड़ रहे हैं। चलो, हमारे साथ चलो अपन। अरे, चल रहे, चल रहे। चलो। चलो। जी। अरे, वो हवा में पता है, मत। अबे, तो घुसा हुआ है घर में, हवा आया है, तो में। अरे, हो तो तुम क्या नहीं घर में पड़ो, तो हम ऐसे भागे आए थे, हमने आप बात। और तो जीने भगा दो, तो वो तो ना करो तुम। अरे, तुम्हारी तो कही थी, तो हम चलो। तो मुँह से गुस्सा उठ गए होते, मुझे दमाग कितने भगा दो पार भी। अरे, अब कछु नहीं बात, हम झेल लेंगे, कुछ दिक्कत नहीं है। चलो, जाओ। तुम जाओ। बैठ दादा। हाँ। दादा, बहुत ठंडा पानी है तुझा वो। सही कह रहा हो सर, नहावे का सुंदर सुंदर पानी क्या है। आए। अरे हम क्या कह रहे, क्या होते मोड़ी को फोन आया, तुम इते डटे चले जाओ, अब कब तक बने रहे होते? बेटा ऐसा करो, बिल तो ले आओ, हल्दी चाय और टीका कर दो। अरे दादा, सुनो। और ये जावे। अरे दादा, हम चलेंगे, काल बनो। दो दिन ना की बात। अरे हाँ, तुम आ जाओ। बेटा ले आओ, हल्दी चाय ले आओ। दादा, तुम सोची बात कर, 2 दिन आओ, 2 दिन बाद चले जाए। अरे दादा, अबे यार टीका करो, नहीं के लाना, अबे यार भगाओ। हल्दी चाय ले आओ, टीका कर दो, तुम चक्कर में पड़ दरुआ है वो। हाँ, हाँ, ले आओ बेटा, ले आओ। एक नंबर को दरुआ है वो। हाँ, हाँ, लेता। शुरू करोगे? तो। जल्दी टीका करो, जल्दी भगाओ। आजा बेटा। अरे दादा, क्या कर रहा है? अरे यहाँ दादा सुनो। अरे हमारे जावे को मन नहीं है। अरे मन नहीं है बेटा, तुम कर जाओ। अरे हम केल तक पहुँचने हैं भाई, फिर फोन लगा देने कि जीजा, आ जाओ। दादा झूठ बोल रहा हो, एक नंबर को झूठ। देखो दादा कैसे बोल रहे, क्या झूठ बोल रहा हो? अरे लगाओ, लगाओ। लो बेटा, जीजा मैं छोड़ जात हैं बाहर तक। चलो तुम पकड़ो, हम जल्दी गेट खोल लो। देखो दादा। वो फिर बैठ गओ, देखो। दादा ठीक है तो हो गओ। हाँ। ओ दादा तुम तो आज भी पैसा देते, पैसा तो दे। पैसा नहीं ना बेटा, इधर। दादा देखो। चलो बेटा। दादा सुनो, जेब में पैसा हो जाए तो हम बाहर चले जाएं। तो हम अबे तुम बैठ रहे। हाँ, ठीक है, आओ, आओ। खोल बेटा, किवाड़ खोल। खोल किवाड़। हमें नहीं जाने, हमें तो ही रुकना है भाई। अरे किवाड़ खोल। लगा दे किवाड़। हाँ, बड़ी मुश्किल में भगा पाओ जीजा को। कैसे रिश्तेदार नहीं चाहने इतना दारू पी पी के जिते चाह डर रहो, बताओ, नाक कटवा दी पूरे। आपने लगा दियो बेटा फोन के। अरे नहीं लगा, तो झूठ बोला तो।